समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्वं कःघाना। शहरनिसें गां गांया सः थ्वय्क वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया झीगु थ्व रेडियो उपत्यका खः। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति च्वन्ह्याःपिं। उदाय् झीपिं तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालेख। ताम्राकार, शिखराकार व सिन्दुराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बढिज्या अनेक, छेँ जक मखु, दय्‌कामि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजनय् समाज खुम्बु स्वाया माथें। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। समुदाय निंतिं सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकल सकल न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः उदाय् सः हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधरलिसे न्यना वयाच्वनादीगु थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग, रेडियो उपत्यकाया वेबपेज, जुयाच्वंगु सामाजिक सञ्जाल फेसबुक पाखें प्रत्यक्ष रूपय्, अले radioupatyaka.com.np यानाः हलिंयंक हे थुगु ज्याझ्वः झीत सकलं हे न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः खः। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा उदाय्‌तय्‌गु प्रचार यायेगु, उदाय्‌तय्‌गु खँ ल्हायेगु, उदाय्‌तय्‌गु सकतां खँ न्ह्यब्वयेगु आजु कयाः उदाय् समाजं ताःईनिसें उदाय् समाजया ख्वाःपाःगु कथं न्ह्यब्वया वयाच्वंगु ज्याझ्वः थौं झीसं छिकपिनिगु साथ सल्लाह सुझाव थुकथं न्ह्याबलें दयावन धाःसा झीसं थुगु ज्याझ्वः ताःई तक निरन्तर रूपं न्ह्याकेगु वचन बियाच्वनागु जुल। उदाय् समाजया ख्वाःपाःगु कथं न्ह्याना वयाच्वंगु थुगु ज्याझ्वलय् छिकपिनिगु नं छुं कथंया राय सल्लाह सुझाव दुसा जिमित छ्वया हे दीत इनाप यासें न्ह्याबलें थें ज्याझ्वः शुभारम्भ यायेपाखे वने छपु न्ह्यइपु अले यइपुगु म्ये ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। अले थ्व म्ये जिं सकलें उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यनामि भाजु मय्‌जुपिनिया भिं उसाँय्‌या कामना यासें थ्व म्ये छिकपिनि हे निंतिं ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। नकतिनि हूगु छफ्वः स्वां खः, जीवन दतले ह्वय्ब्यु। नकतिनि हूगु छफ्वः स्वां खः, जीवन दतले ह्वय्ब्यु। चखुं बखुं थें न्ह्यइपुसे च्वंक छंगु मनय् दफय्ब्यु। चखुं बखुं थें न्ह्यइपुसे च्वंक छंगु मनय् दफय्ब्यु। छंगु मनय्। 2.53 म्ये धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनिगु न्ह्याकामि बिकेन तुलाधर। ज्याझ्वः उदाय् सः धाःसां उदाय्‌तय्‌गु म्हसीका, उदाय्‌तय्‌गु खँल्हाबल्हा, उदाय् व्यक्ति नाप सम्बन्धित जुइगु, उदाय् समुदाय नाप सम्बन्धित जुइगु बुखँत ज्वनाः उदाय् गतिविधिया रूपय् छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सःया आः धाःसा झी न्हापांगु ब्वय् थ्यनेधुंकूगु दु। न्हापांगु ब्व धाःसा थौं झीसं छिकपिन्त छगू बाखं न्ह्यब्वयेत्यनागु जुल। बाखं धाःसां न्ह्यइपुगु, यइपुगु बाखं जुइ, लोक बाखं नं जुइ फु, थें विभिन्न कथंया बाखं नं उदाय् सः मार्फत इलय् ब्यलय् झीसं न्ह्यब्वये वयाच्वनागु जुल। थ्व हे झ्वलय् थौं झीसं उदाय् समाजया प्रचार प्रसार छ्यंजे भवानी तुलाधरं च्वयादीगु बाखं वय्‌कःया सलय् वय्‌कलं ब्वनाः झीत न्यंकेत्यंगु जुल। झासँ भवानी तुलाधरं च्वयादीगु बाखं उदाय् समाजया प्रचार प्रसार छ्यंजेपाखें न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्व। जिम्ह लाहि खः। त्वाःत्वालय् हाकनं भुखाय् ब्वइन धात्थें बचातिकःम्ह भरत सुथंनिसें अखबार मीगुलिइ व्यस्त जुयाच्वन। अखबार मीगु झ्वलय् गुम्हसिनं पूवंक ध्यबा बिल, गुम्हसिनं ध्यबा हे मबिसे वन। बिचरा भरतया दिनचर्या थथे जुयाः न्ह्यानाच्वन। हिचःति हाय्‌काः मेहनत याःसां गतिलाक भुतू च्याकेत वं मफु। भरतया जीवनय् झन झन दरिद्रता कय्‌क्यना वइच्वन। अथे हाला हाला अखबार म्यू वयाच्वंम्ह भरतया मिखा झ्यालं क्वस्वय् च्वंम्ह छम्ह मिसायाथाय् जूवन। व झ्यालय् च्वंम्ह मिसां नं भरत खनकि दुर्र ब्वाँय् वइ। अले पत्रिका कयाः अप्वः ध्यबा बियाः थाहां वनी। न्ह्याबलें थथे जुया तुं च्वन। अखबार मियाः छेँय् लिहां वइबलय् भरतया नुगलय् आपालं खँ स्वतू मतू स्वइ। न्हियान्हिथं थौं नं भरत हा हा हाकनं अखबार म्यू वन। भरतया मिखा हाकनं व हे झ्यालय् जूवन। भरत खनेसात व मिसा तुरन्त लुखाय् थ्यंकः वल। वया ल्हातय् न्हूगु वसः, अले छजु न्हूगु लाकां दु। वसः व लाकां भरतयात बिल। भरत छजा त्वलय् हे झाल। व धाये थ्व धाये मन्त, छु याये छु याये जुल। मयःनं धाये मफु। मिसां व सामान भरतया ल्हातिइ तयाः सुम्क थाहां वन। भरत ला त्वाल्ल जुयाः भौपल्क लुखाय् तुं हे दन। अले बिस्तारं हाकनं हा हा अखबार म्यूम्यू हे थःगु छेँय् लिहां वन। भरतया नुगलय् थ्व छगू लुधु नुगलय् कसिक च्वन। थ्वया लिपा न्हियान्हिथं व हे लँपु अखबार म्यूम्यू व हे मिसाया झ्याः क्वय् थ्यनाच्वन। तर दँन्हु दये धुंकल, व मिसायात न झ्यालय् थ्यंके फत, न लुखाय् नापलाये फत। भरतया धाःसा न्ह्यलय् नं ज्वलय् नं व हे मिसाया ख्वाःपाः खनाच्वन। वं याइगु निगाः झ्यालझ्याल लुमनाः वं बिचाः यात, जि थें ज्याःम्ह गरिबयात व मिसां छाय् थपाय्‌सकं करुणा कयाः अप्वः ध्यबा ब्यूगु जुइ? जि नाप थज्याःगु व्यवहार छाय् याःगु जुइ? भरतया नुगलय् थीथी कथं कल्पना दयावंच्वन। वं मिसायात खनकि भरतया नुगलय् नं गथे गथे च्वनी। छम्ह धनी मिसा जि थें गरिबयात छाय् थथे निराश याःगु? न जि वया म्हस्यू, न वं जितः हे म्हस्यू। सायद थ्व पुलांगु जन्मय् छुं रहस्य दु मखु ला? अथे मनय् तसकं मचाबलय्‌यागु खँ लुमंकेगु कुतः यात। अले थःया नं अबु, तता, चिमादुगु बिस्तार लुमना वल। छन्हु न्ह्याबलें थें हा हां वंबलय् झ्याः खालि जुयाच्वन। सुं खने मदु। भरत छक्क चाल। वया मन खिस्स जुल। न्ह्याबलें वयागु सः ताल कि झ्यालय् खने मुंकाः थौं खने मदु। वया पलाः अन हे बिनाच्वन। अन हे मेखे मन्ह्याः अन हे क्वसं फ्यतुनाः हालाच्वन। न्याः वःपिन्त नं मी नं मास्ति हे मवल। व लँ हे थ्वय्‌क हालाच्वन। वयागु मिगाय् धाःसा झ्यालय् जक जूवन। व झन झन तसकं हाल। अले अन हे च्वनाः जिराः जुयाः बल्ल मिसा झ्यालय् खने दय्‌कः वल। भरतयात थाहां वा धइगु संकेत बिल। भरत थाहां वन। मिसायात तसकं ज्वर वयाच्वन खनी। लासाय् च्वनाच्वंम्ह जुयाच्वन। भरत खनेवं मिसाया मिखाय् ख्वबि भय् भय् पिहां वल। अथे सने मफुवं मिसां फय्कं मफय्कं भरतयात दुरु, बिस्कोट, सन्तरा हे पुलाः नल। भरत अजू चाल। अले व मिसायाके न्यन, छिं थपाय्सकं छाय् जिगु निंतिं करुणा कयादिल धइगु न्ह्यसुं मिसा झन हिहि लन। भरतयात मफुतय् न्ह्यसः तये लात धइथें जुल। मिसा त्वलं स्वल, गवाय् तक शब्द हे पिमच्वः। क्वथा छगुलिं शून्य थें जुल। भरतया मिखां क्वथा न्यंक चाःहीकल। थथे मिखा चाःहीकूगु स्वयाः मिसा हिहि लनं न्यन, जिं मतिना यानाः छन्त छुं स्यन ला? तर न्ह्यागु थजु वया सः हाकनं पिहां वल। छन्त जिं मतिना याःगु मेतां कारण मखु, छगू जि छगू हे लाहि जूगुलिं जक खः। थ्व हे खँ न्यनाः भरत आकाशं कुतुं वंम्ह थें जुल। वं धाल, छिगु रहस्य जिं थुइके मफुत। लिसः मिसां धयाः यंकल, थुइके नं फइ मखु। जिं धयागु खँयात ताःतये छं व जि छम्ह हे मांया मस्त खः। सायद छं मां म्हमस्यू। मांया इतिहास छं अवश्य सी मखु। झी मां आखः मसःम्ह नं मखु, छम्ह स्कुलया शिक्षिका। मां बाःया यःत्यः जुयाः इहिपाः नं जुल। तर बाःया जहानपिन्सं मांयात हेला यात, छाय्धाःसा मां व बाःया जात मिलय् मजू। मांयात छेँय् तकं हे दुःख मकाः। फुक्कसिनं हेवाय् चबाय् यानाः हेलाय् बिस्की स्वयाः मांयात नाघकवः यात। उबलय्निसें मांयात फय् घाँय् नःपिं पशुतय् न्ह्यःने च्वने नयल। धाये दत धायेवं लिफः तकं मस्वइगु न्ह्यःने मिखा उले मछाल। जितः जन्म बी धुंकाः ध्वगीगु समाज नाप बायाः मां व जि छन्थाय् गाना च्वं वना। अबलय् लाक जितः छकः निकः बाः नापलाः वः, तर मांया जीवनय् सुख धइगु मदु, दुःख अप्वः। गुलि तःमाकुक न्ह्यइपुक जीवन हने तयेगु मांया व इच्छा स्वां छकू गना वं थें छकू गना वं। उके छेँजःपिनिगु कालकापं बाःनं चिरिमां हल। उगु इलय् छं मांया प्वाथय् खुला दयाच्वने धुंकल। चिरिमां झीमांपति सद्भावना मदुम्ह लात। वं मिसा मिखाय् च्वंगु ख्वबि हुयाः झन झन हिलाः हि हि लनाः खँ त्वना यन। दुःख पिने झीथाय्सं अन्याय जूवइ। थुगु इलय् मांया नुगः गथे पहु मखुत कि। ख्वबि जक हाय्कु हाय्कु हे चान्हि थ्यानाच्वन। चिरिमां दसांनिसें भति भति बीगु खर्च नं बीके मबिल। बाःयात ला छ्वया तकं महल। मांनं ख्वय्ख्वं जीवन पिके माल। मां गरिबया त्वाथलय् गये माल। थथे हाहाकारया अवस्थाय् छंगु जन्म जुल। गुगु इलय् मांया प्वाथय् द्यां ननाः छन्त बीकेगु, नकेगु चूलाके मफु। थज्याःगु घच्चाइपुसे च्वंगु परिस्थितिं मांयात लित्तु मत्तु लिनाच्वन। वज्रपातया चोट धाये ला जूम्ह मांयात बाःनं नापलाः तकं मवः। थज्याःगु अन्धकारय् मां म्हंतुइगु जः हये मखुत। छन्हु जि लाः कयाः थाहां वयेबलय् मां लः ला तसकं मफयाच्वंगु खन। मुसु नं तसकं हे वयाच्वन। लिपा ला मुसु तःबलय् म्हुतुं हि ल्ह्वल। न्यान्हु खुन्हु तक हि वःगु वलं तुं जुयाच्वन। थ्व दु खनाः जि आथें जुल। सुयात छु धाये? जि गन वनाः सुयात ग्वाहालि काये जुल? धन्यागु मनय् वयेवं काचाकाचां शहरय् वनाः बाःयात गःतां ज्वने मास्ति वल। तर अबु धयापिं द्यः धयागु सीकाः तंयात स्यानाः लखय् मिखा कंकःगु समाजया छ्याछ्या याये मास्ति वल। अन हे तनेगु खँ नुगलय् दना वःसां जि शहरय् वनाः बाःयात दुःखया खँ फुक्क कना। थ्व खँ न्यनाच्वंम्ह चिरिमांया धाःसा बाःयात शहरं छ्वये महयेगु कुतः यात। थःपिन्सं यय्काः प्रेम विवाह याना हःम्ह कलाःयात गथे यानाः ल्वःमंके फइ? चिरिमांया खँयात हाकुतिनाः बाः जि नाप मांयाथाय् वल। मांया अवस्था खनाः बाः छझाः ला नं हे वाये मफुत। झुमि यंम्ह थें जुल। अले बाःनं काचाकाचां मांयात डाक्टरथाय् यंकाः क्यना स्वःबलय् मां ला तिबि ल्वसंकःगु जुयाच्वन। डाक्टरया सल्लाह कथं मांयात वासः व आराम नकेमाःगु जरुरी जुल। वासः फुक्क न्याना हयाः बाः हाकनं शहरय् थ्यंक लिहां सल। सायद थः तिबि ल्वसंकःगु सिल ला मस्यू, पिने छकः वना वये नि धकाः पिहां झाःम्ह मां थौं तक लिहां मझाःनि। छुं वा लिपा जि हाकनं बाःयाथाय् वना। थः दुःखया उमिं पूगु खँ बाःयात कनाबलय् बाःया ख्वाः खिउँ थें च्वन। लिपा छकलं तुं धयादिल, का छिपिं निम्हं थन जिथाय् छेँय् च्वनेका धयाः झीत काः वल। तर छु याये, दुःखया खँ, चिनुमांया मिखाय् झीत गुबलें वःगु मखु। झीत कथुनि खन कि हे मुरुकुरु तं प्यकाइगु। चिनुमांया भाःतिं थें जुयाः छुं मयय्कूसां मांया ममता मतः। मिसातय्गु निगः निगू पहःयागु दु धइगु उबलय् तिनि सिल। जिं लना स्वया, मां व चिनुमां कपाय् वल। चिनुमांया छु दोष, मदय्क मिखाय् तुं भाः पीगु। छकः निकः ला जोश नं वइगु। झीगु जक अधिकार मदु ला? तर अन झीतय्पिं सुं मदु। सह याये मफयाः जि भचा लिपा जवाःसवाः यानाः हालेगु जुल। अले ला चिनुमांया जालं शहरय् च्वंम्ह कलाः सी धुंकूम्ह छम्ह बुरा नाप जितः जबरजस्ती इहिपाः यानाछ्वल। व ला पिने कलाः तया जुइम्ह, व अय्लाःगुलु लात। आखिर धनी परिवारय् लात। तःभिं नं जिगु जीवनय् ला नरकय् च्वनागु जुल। बिरामी जुयाच्वंम्ह तताया खँ न्यनाः भरत जुरुक्क दन। क्वथाय् इरुछिरु जुल। सासः तसकं ल्हाना हल। तताम्हेसित छु जुल बाबु छन्त धकाः जबरजस्ती दनेत स्वल, तर मफुत। चाय्कातःगु हितिं हायाच्वंगु लःतिं लिपाः हे मकासे वया म्हुतुं खँबाः वयाच्वन। भरत न्यंम्हं न्यना हे च्वनाच्वन। म्हगसय् म्वानाच्वंगु थें खँ नं धाये मफु, मखु नं धाये मफु। दुःख ला गुलि सी धुंकल, गुलि सी हे धुंकल, ल्याःचाः हे मदु। अय्नं वया थौं चिमिचा पालं लय्ताया खुसिबाः वल। वया मदुम्ह तता दत। माया यानाः थः धाइम्ह मनू छम्ह दत। खँ ककं तताम्ह तक्क दित। झ्यात्यां च्वनाच्वंम्ह भरत वातां थः लिक्क फ्यतुकल। अले हानं बुलुं म्हुतु संकल। आः जिं सह याये मखुत। छन्त हानां मदय्काः थथे भनं दये मखुत। वय्कःलिसे ख्वयाः हालासां छन्त थन हयां त्वःते। छ पत्रिका मीम्ह धाःसां जिमि हे लागि खः। किजायात हे थः नामने मफय्काः च्वनाच्वनेगु जिगु जीवनया धर्म मखु। अले जिं मांयात मत्यवं फुके ब्यूम्ह व चिनुमांयात गबलें मां धाय्के मफु। जि मां अन थन मदय्क वंगु वं हे यानाः खः। जि निर्दोषम्ह छुं मस्यूम्ह किजायात संसार छगुलिं बाजः वंकाः च्वापु व निभालय् वांछ्वयाः फाता फाता बुइकाच्वंम्ह नं व हे खः। म्हुतु तप्प दित, म्हुतुं फि पिहां वल। म्हछम्हं थर्र खाकाः चःति पिकाल। वा किर्र न्हिल। थः तता थथे म्हं मफु खनाः भरत तसकं हीमी चाल। त्वाः फय्क अखबार न्यूबलय् हाला वःथें वया तसकं हाले मास्ति वल। आखनं क्वथा छकतिं मिखा ब्वय्काः स्वःबलय् भिनाजु-म्हेसिया किपा खंबलय् झन हे तं वल। ततायात स्वःबलय् तताम्ह ला भय् भय् कने धुंकल। छु याये छु याये धकाः तताम्हया सदां निंतिं साथ लिका बिल। पत्रिका मीम्ह बचातिकंम्ह भरत नं तताया म्ह। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना भवानी तुलाधरयात। वय्कलं बाखं ब्वनाः झीत ग्वाहालि यानादिल। वय्कलं च्वयादीगु बाखं सिक्क न्ह्यइपुगु, न्ह्यइपुगु जुल धइगु आशा भलसा नं जिं कयाच्वनागु जुल। अवश्य वय्कलं थुकथं बाखं निरन्तर रूपं च्वयावने फयेमा, थुकथं साहित्य ख्यलय् वय्कःया पलाः च्वमिनावने फयेमा धइगु कामना यासें आः ज्याझ्वःया दिपापाखे वने, दिपा धुंकाः थुगु उदाय् बुखँ गतिविधि रूपं ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। थःगु स्वस्थ थुकी बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्ट्रोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजे निसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। Consultant urosurgeon डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. Newah मिडिया प्रालिया पिथना तिकिझ्याः वाःपौ। नेपाल भाषा ख्यलय् बिस्कं म्हसीका दुगु वाःपौ। ब्वनादिसँ, ब्वंकादिसँ। तिकिझ्याः वाःपौ। हरेक बुधबार स्वयादिसँ। वार्षिक ग्राहकया नं व्यवस्था दु। सम्पर्क 9841633531, 9841633531। गन नेवाः, अन तिकिझ्याः। गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा, थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. Start, stop, start, stop. जाम जाममा स्टार्ट स्टप, स्टप स्टपमा स्टार्ट स्टप। तेल बचाउने चक्करमा दिमाग नै हुन्छ start stop. Start, stop, start, stop. त्यसैले हिरोको नयाँ अचिभर 150, सुपर स्प्लेन्डर 125 र स्प्लेन्डर आइस्मार्ट 110 मा छ एकदम इन्टेलिजेन्ट i3S प्रविधि, जसले बाइक रोकिँदा स्वतः इन्जिन बन्द गरी तपाईंको तेल आफै बचाउँछ। अब नो स्टार्ट स्टपको झन्झट। थप जानकारीको लागि नजिकैको हिरो सोरुममा सम्पर्क गर्नुहोला। हामीमा छ हिरो। निक्वः खुसि बचा हःगु दिपा धुंकाः हानं छकः लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, अले जि खः छिकपिनि न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सःलय् आः धाःसा झी निक्वःगु ब्वय् थ्यंगु निक्वःगु ब्व। झीसं हरेक वासं उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय् समाजं यानाच्वंगु विभिन्न ज्याझ्वःया गतिविधि, उदाय् समाजनाप आबद्ध दुगु खलः पुचःया विभिन्न ज्याझ्वःया जानकारी बीगु आजु कयाः झीसं थुगु ब्व उदाय् गतिविधि बुखँया रूपय् न्ह्यब्वये वयाच्वनागु जुल। थुकिया निंतिं बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीपिं खः सुगतरत्न सिन्दुराकार, अले बुखँ संकलन यानादीम्ह उदाय् समाजया प्रचार प्रसार छ्याञ्जे भवानी तुलाधर, अले बुखँ ब्वनाः झीत ग्वाहालि यानादीगु दु सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधरपाखें। धाःसा थौंया बुखँ न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। उदाय् समाज तप्पापौया ज्या न्ह्यानाच्वन। उदाय्‌तय्‌गु म्हसीका अध्ययन यायेगु आधार जूवनेमा धकाः उदाय् समाजया थुगु दँय् जुइगु तःमुँज्यायात लक्षित यानाः पिदनेत्यंगु उदाय् समाज तप्पापौया ज्या न्ह्याये धुंकूगु दु। थुगु पौया निंतिं विज्ञापन मुनेगु ज्या न्ह्यानाच्वंगु दु। नापं उगु पति थःथःगु बने ज्याया विज्ञापन बियादीत नं तप्पापौ पिथना पुचलं इनाप याःगु दु। स्वदँय् छकः जक पिदनीगु थुगु तप्पापौयात व्यक्तिगत व संस्थागत रूपं विज्ञापन बियाः थुगु पौयात सफलतापूर्वक पिथनेत तिबः बियादीत सकल उदाय्‌तय्‌त कमिटिं इनाप याःगु दु। श्री गणेश व भैरवयात कुमारी छेँय् बिज्याकल। थुगु दँया येँयाः तःजिक झःझः धाय्‌क क्वचाःगु दु। येँयाःबलय् उदाय्‌तय्‌सं नं जीवित द्यःपिन्त पुजा आजा यायेगुनिसें कयाः तसकं क्वातुक आस्था तया वइच्वंगु दु। येँयाःया छगू आकर्षक पक्ष धइगु येँया कुमारी, गणेश व भैरवया रथयात्रा नं खः। थुकथं थःनय्, क्वनय् व नांजायाःया रथयात्राया निंतिं थुपिं द्यःपिन्त ताःई तक बिकाः समाः यायेगुनिसें कयाः श्री गणेश व श्री भैरवयात वसपोलपिनिगु निवासस्थानं बसन्तपुरया कुमारी छेँय् तक बिज्याकेगु नं याना वइच्वंगु दु। थुकथं बिज्याकेगु ज्या वंगु असोज 4 व 8 गते याःगु। थुकथं बिज्याकेत आकर्षक रूपं दय्‌कातःगु सिँयागु गोल्डेन कलरया खतय् स्वांमालं छाय्‌पियाः वसपोलपिन्त खतय् तयाः कुमारी छेँय् तक धिमय् बाजं म्वाय्‌लि पुयाः बिज्याकेगु याना वइच्वंगु दु। थुकथं द्यःपिन्त पित बिज्याकेत छेँय् परिवारजनपिन्सं द्यःपिन्त सगं नं बीगु याना वइच्वंगु दु। वंगु असोज 3, 4 व 8 गते नं थुकथं हे सगं बीगु ज्या जूगु दु। थौंकन्हय् न्हूपिं श्री गणेशयात वंगु 2077 साल पुस 3 गते व भैरवयात पुस 4 गते आसनय् प्रतिस्थापन याःगु खः। थुगु इलय् नं प्रतिस्थापन पुजा तलेजुया पुजारीं यानादीगु खः। थौंकन्हय् येँयाःबलय् श्री गणेशयात येँया 18 वडा लिक्कया गणेशया छेँ पाछय् गल्लिं व भैरवया छेँ क्वहिति बहालं बिज्याकेगु याना वइच्वंगु दु। योगिनीपिनिगु शास्त्रीय आभूषण व धारण वस्तु। उदाय् समुदायलं योगिनीपिन्त तसकं हे आस्था तयाः पुजाआजा याना वइच्वंगु दु। नापं योगिनीपिनिगु विषयलय् नं सय्‌के सीकेगु ज्या याना वइच्वंगु दु। योगिनीपिनिगु मूर्तित थीथी थासय् प्रतिस्थापना याये धुंकाः उगु मूर्तिइ थीथी प्रकारया वसः प्वंकेगु व आभूषणं द्यःयात शोभायमान यायेगु ज्या नं याना हःगु खः। सक्वया वज्रयोगिनी, विजेश्वरीया आकाश योगिनी, फम्पिया वज्रयोगिनीयात बांबांलाक झलमल जुइक वसः प्वंकाः तिसां तीकाः तयातःगु दु। योगिनीपिन्सं विशेष यानाः क्वँय्‌या पाखें दय्‌कातःगु तिसां तियाच्वंगु खने दु। खास यानाः योगिनीपिं पञ्चमुद्राया आभूषणं सुशोभित जुयाच्वंगु दु। योगिनीपिन्सं थुकथं पञ्चमुद्राया आभूषणं सुशोभित जुइमाःगु हुनिं धइगु हे फुक्क प्रकारया दोषं मुक्त जुइगु भावना कथं खः धकाः कायेगु यानातःगु दु। पञ्चमुद्रा धइगु न्यागू ताजिया आभूषण खः। वसपोलपिन्सं तीगु न्यागू आभूषणय् छ्यनय् तीगु चकी, न्हाय्‌पनय् तीगु कुण्डल, गःपतय् तीगु कण्ठी, लप्पाय् तीगु रुचकया रूपय् बाजु, नाडीइ न्ह्यायेगु चुरा व जँय् तीगु मेखला खः। थ्व न्यागू कथंया तिसा मुद्रायात पञ्चबुद्धया चिं कथं नं कायेगु यानातःगु दु। अर्थात् योगिनीपिं पञ्चबुद्ध, पञ्चस्कन्ध आदि पूर्ण जुयाः बिज्याःपिं खः धइगु कथं क्यनेत नं खः धकाः धायेगु यानातःगु दु। पञ्चबुद्धया आभूषण कथं चक्की अक्षोभ्य बुद्धया प्रतीक, कुण्डल अमिताभ बुद्धया प्रतीक, कण्ठी रत्नसम्भव बुद्धया प्रतीक, रुचक वैरोचन बुद्धया प्रतीक, मेखला अमोघसिद्धि बुद्धया प्रतीक कथं कयातःगु खँ साधन मालाय् न्ह्यथनातःगु दु। थुकथं हे योगिनीपिन्त नरशिर माला, किकिम्पा, मुद्रा माला, सिकी, घुँघरू आभूषणया रूपय् तीकातःगु खने दु। थुकथं योगिनीपिन्त गुगुं शास्त्रीय आभूषणया रूपय् व गुगुं वर्तमान प्रचलनया रूपय् नं तीका वइच्वंगु दु। थुकथं हे योगिनीपिन्सं थीथी वस्तु नं धारण याना वइच्वंगु दु। वसपोलपिन्सं खव ल्हातं मनूया खप्पर धारण याना वइच्वंगु दुसा जव ल्हातं अस्त्रया रूपय् कयातःगु कर्ति धारण याना वइच्वंगु दु। थुकथं हे योगिनीपिन्सं खट्वाङ्ग, खड्ग व कर्तिया नापं वज्र नं धारण याना वइच्वंगु दु। वसपोलपिन्सं धारण याना वइच्वंगु आभूषण व वस्तु नं थःथःगु हे कथं दर्शनं जाइच्वंगु दु। गुकियात बांलाक चिन्तन मनन याना वनाः ज्ञान हासिल यायेमाःगु दु। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधर, अले बुखँ च्वमि व संकलन यानादीपिं सुगतरत्न सिन्दुराकार व भवानी तुलाधरज्यूयात। वय्कःपिन्सं बुखँ च्वयाः ग्वाहालि झीत गु यानादिल, वय्कःपिं निम्हय्सितं यक्व यक्व सुभाय्। लिसें बुखँ ब्वनादीम्ह सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधरयात नं यक्व यक्व सुभाय् देछासें छगू इनाप जिं छिकपिन्त यानाच्वना। छिकपिनिगु नं छुं कथंया बुखँ उदाय् सः मार्फत तयेगु मन दुगु खः, उदाय् सः मार्फत धायेगु मन दुगु खःसा जिमित स्वापू तयादिसँ। उकिया निंतिं छिकपिन्सं उदाय् समाजया ज्याकुथिइ वनाः स्वापू तयादिल धाःसा जानकारी जितः वइगु सुचं छिकपिन्त बिसें आः धाःसा भचा हाकः दिपापाखे वने ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। छु छितः प्वाः सम्बन्धी समस्या दु? प्वाः स्याइगु, नये मयःगु, वाकवाक जुइगु, म्हया तौल म्हो जुइगु, हाकुक झारा जुइगु आदि समस्यां दुःख बियाच्वंगु दु? आः बिचाः यायेगु ई वल। ग्यास्ट्रिक जुइ धकाः सुम्क मच्वने। इलय् हे उपचार यानाः इलय् हे निर्मूल याये। ग्यास्ट्रिक स्यानाः अल्सर अले क्यान्सर थें जाःगु प्राणघातक ल्वय्‌पाखें बचय् जुइ। ग्रान्डी सिटी हस्पिटलय् वाःपतिकं आइतबारनिसें शुक्रबार तक सुथ 8 बजे वरिष्ठ ग्यास्ट्रोएन्टेरोलोजिस्ट सें कलेजो विशेषज्ञ डाक्टर कमलराज सुवेदी नाप परामर्श यानाः थःगु समस्यायात पूर्ण रूपं निदान यानादिसँ। नां च्वकेत ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। फोन ल्याः 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. Start, stop, start, stop. जाम जाम या स्टार्ट स्टप, स्टप स्टप या स्टार्ट स्टप। चिकं बचय् यायेगु चक्करय् दिमागय् जुइ start stop. Start, stop, start, stop. उकी हिरोयागु न्हूगु अचिभर 150, सुपर स्प्लेन्डर 125 व स्प्लेन्डर आइस्मार्ट 110 लय् एकदम इन्टेलिजेन्ट i3s प्रविधि, गुकी बाइक रोके जुइबलय् स्वतः इन्जिन बन्द यानाः छिगु चिकं बचय् यानाबी। आः नो स्टार्ट स्टपया झन्झट। थप जानकारीया लागि छिगु न्ह्यःनिसं च्वंगु हिरो सोरुमय् स्वापू तयादिसँ। झीके दु हिरो। रेडियो उपत्यका। घःखुसी बचा हःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्याझ्वःकामि बिगेन तुलाधर। आः धाःसा थौंया ज्याझ्वः उदाय् सःया झी लिपांगु ब्वय् थ्यंधुंकूगु दु। लिपांगु ब्व धाःसा त छिकपिन्सं स्यू हे जुल, झीसं हरेक वाःसं छम्ह उदाय् व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं ब्वनाः वय्कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यासें वय्कःया नुगः खँ छिकपिनि न्ह्यःने तयेगु झ्वलय् विगत 24 दँ न्ह्यःनिसें उच्च माध्यमिक स्कुलय् वातावरण साइन्स ब्वंका वयाच्वनादीम्ह मय्जु रेणु तुलाधर नाप झीसं खँल्हाबल्हा व्यक्त यानागु जुल। वय्कः वातावरण विज्ञान ब्वंकू ब्वंकू लिसें वय्कः थीथी कथंया सामाजिक संस्थाय् नं आबद्ध जुयाः विभिन्न कथंया ज्या न्ह्याकाच्वनादीम्ह व्यक्तित्व नाप झीसं खँल्हाबल्हा व्यक्त यानागु जुल। वय्कः नाप झीसं कोरोनापाखें झी गुकथं बचय् जुइ फइ धइगु विषयवस्तुसं कःघानाः जूगु खँल्हाबल्हा छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वये त्यनागु जुल। धाःसा वय्कः नाप जूगु खँल्हाबल्हा न्यनेपाखे वने थौंया ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् लिपांगु ब्व कथं। दकलय् न्हापां छितः लसकुस यानाच्वना थुगु उदाय् सः ज्याझ्वःया 240 गु ब्वसं। सुभाय् बिगेनजी, छितः यक्व यक्व सुभाय्। उदाय् सः ज्याझ्वःया 240 गु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु थुगु इलय् छम्ह मिसा व्यक्तित्व धाये, झीसं हरेक वाःसं उदाय् व्यक्तित्व न्ह्यब्वयेगु झ्वलय् थौं छि न्ह्यब्वयाच्वना मिसा व्यक्तित्व। छिगु बारे खँ ल्हायेमाःसा ताःईनिसें छि चाहिँ स्कुलय् चाहिँ साइन्स विषय कयाः अध्यापन यानाच्वंगु जुल मला। आः थ्व अध्यापनया सिलसिलाय् चाहिँ छि चाहिँ गुकथं थ्व पेसाय् लाः वन, गनं चाहिँ छि अध्यापनय् लाः वन, गय् यानाः थ्व विषयलय् छि चाहिँ साइन्स ब्वंकेगु विषयलय् छि दुहां झायादिया, खँल्हाबल्हा अनंनिसें सुरु याये। दकलय् पहिला जि चाहिँ छम्ह ताम्राकार परिवारय् म्ह्याय्‌मचा खः, महाबौद्ध ताम्राकार परिवार, मोतीमान छेँ ईश्वरमान ताम्राकारया म्ह्याय् खः। जि ब्वनागु स्कुल चाहिँ सेन्ट मेरिज स्कुलय् ब्वना। अले अन सिधये धुंकाः जि आइएससी अमृत साइन्स कलेजं, बीएससी त्रिचन्द्र कलेजं, अले एमएससी अर्ग्यानिक केमिस्ट्री चाहिँ जि त्रिभुवन युनिभर्सिटी याना। जि आखः ब्वने सिधये धुंकाः नं अबलय् तक चाहिँ जिगु पति सोच चाहिँ जि चाहिँ शिक्षण पेसाय् वने धुंकाः नं द पाय्‌छि मजू। तर जि सुरु चाहिँ जि एमएससी सिधये साथं चाहिँ पहिला फर्स्ट टाइमया द चाहिँ जब चाहिँ पाये जुल युनाइटेड मिसन टु नेपाल। अले अन चाहिँ गय् किसिमं जुल धाःसा घर परिवारं छं फिल्ड वर्क वनेमाः, ब्याहा याये धुंकाः छथे 9 टु 5 बजे ज्याखः छिं फकुमाः, फिल्ड वर्क वनेगु, 1 महिना 2 महिना छिं त्वःता वनेगु ज्या चाहिँ याये मते, परिवारपाखें सुझाव पाये जुइसाथ थेक सोचे याना। अले जिं चाहिँ थन हे काठमाडौंलय् छगू NGO, Resource Centre for Primary Health Care धाःगु, अन 6 महिना ति ज्या याना। अन ज्या याये धुंकाः चाहिँ जि प्रेग्नेन्ट जुयाः 1 वर्ष 1.5 वर्ष तक मयाना। तर द ठ्याक्क स्वइबलय् चाहिँ व टाइमय् छगू जक चिजं क्लिक जू। छेँ परिवार स्वयाः नं यक्व चाहिँ बिदा दुपति, यक्व लङ लङ टर्म चाहिँ बिदा दइपति ज्या छु धइ स्वइबलय् चाहिँ पेसा चाहिँ छेँ शिक्षण पेसा जुल। व टाइमय् गय् जुल धाःसा दसैँबलय् एक लट 1 महिना, विन्टर भ्याकेसनय् एक आफ्टर चाहिँ न्यू सेसन न्ह्यः नं बिदा दु बा, ठ्याक्क स्वइबलय् ला थ्व बिदाया लोभ जूबलय् द मचा हुर्के यायेत नं परिवार स्वयेत नं द ला चाहिँ प्यारलली वनेगु जब धइ ला थ्व हे धकाः चाहिँ सुइतं मधासे चाहिँ जिं चाहिँ इन्टरभ्यू बिया। अन द चाहिँ पहिला जि ब्वंकू स्कुल युलेन्स धइ स्कुल ला 2006 य् तिनि स्थापना जू। उइसे न्ह्यः जिं ब्वंकू स्कुल धइ होली ल्यान्ड स्कुलय् ब्वंकाः जिगु पति जिं करियर अनं स्टार्ट याना। मनूतय्‌सं जब च्वाइस याइबलय् चाहिँ थः करियर बांलायेमाः, थःपिन्सं याये फु कथंया ज्या न्ह्याना वने फयेमा धइगु कथंया चाहिँ आजु ज्वनाः चाहिँ थःगु पति जब डिफाइन याइ। तर छिगु कन्टेन्ट चाहिँ भतिचा पात, छि चाहिँ बिदाया लोभं, छेँय् टाइम बीगु लोभं, थः नं सेटिस्फाइ जुइ, अले छेँय् टाइम बीगु कथंया चाहिँ बिदा छु जबय् चाहिँ बिदा अप्वः दइ धकाः व मात्तुमालाः वनेबलय् शिक्षण पेसा धकाः खनेदुल। थ्व बिदाया लोभं अथवा छेँय् दबाबं जक छि शिक्षण पेसाय् वःगु खः कि गय् खः, अझ नं ध्वाथुइकादिसँ। फ्र्याङ्कली धायेगु खःसा छिं आम क्वेसन न्यंगु हे दः, छाय्‌धाःसा तुलाधर परिवारय् नं जिमिगु परिवार, जिमिगु वर्गयापिं छगू किसिमया गय् सोच दु धाःसा थःपिं परिवारय् सम्पन्न खः, छुं किसिमं दुःख सियाः पिने ज्या याः वनेमाःगु जरुरत मदु धइगु किसिमं चाहिँ सोच न्ह्याबलें बियातःगु दु। परिवारय् थः माजु ससःजु श्रीमानपिन्सं हे छं द माउ दक्व पुरे याये फु धइगु किसिमं छगू इमिसं न्ह्याबलें व इन्भाइरोमेन्ट क्रिएट यानातल। तर द चाहिँ अले गय् किसिमं धाःसा जिं ज्या नं याये वनी, तर परिवारय् नं न्ह्याबलें जिं चाहिँ छुं हालतय् नं कम मयासें जिं परिवारयात नं साथ साथ बिया चाहिँ जि ज्या नं याये, परिवारयात नं जिं समय बी धइगु किसिमं चाहिँ न्ह्याबलें व मेन्टालिटी वल का द। धायेमाल धाःसा व टाइमय् गुलि पासापिं ला एमएससी ब्वना, मफुत बा, जि ला टिचिङ जबय् याये माल। अयो ब्वना वया, हानं टिचिङ जबय् नं थ्व ठाकुर रेणु जि ला माल, जि त्वःता वन धकाः जिलिसे जोइन जूपिं निम्ह स्वम्ह पासापिं ला माल धकाः वन। टिचिङ जब धइगु नं अःपु मखु जुयाच्वन का रेणु, माः जि धकाः वंपिं नं दु। तर द ला फर्स्ट इयरय् वनेसातं 1 वर्ष एक्सपिरियन्स दये धुंकाः बिगेन जि टिचिङ जबय् थुलि चाहिँ छगू किसिमं न्ह्यइपु कि व मस्तय्‌तलिसे खँ ल्हायेबलय् मस्तय्‌सं चाहिँ जुन किसिमं टिचर्सतय्‌त चाहिँ क्लोज चाहिँ इमिगु प्रति अट्याचमेन्ट खनीबलय् ला थः नं ला छगू किसिमं गय् धाःसा थः ब्वंकी सः ब्वंकी मसःसे नं मस्तय् चाहिँ छगू किसिमं व अट्याचमेन्ट दइ नि झीत। हरेक किसिमं चाहिँ मस्तय् रियाक्सन खनीबलय् छम्ह छम्ह मस्तय् चाहिँ छगू छगू सोच इमिसं गय् याना। हानं जि सुरुंनिसें चाहिँ टिचिङ जब सिधयेसातं ब्वंकं वनागु हे 9, 10 यात ब्वंक। मस्तय्‌त ला जिं आःतक मब्वंका नि। अले व मस्तय् प्रति छगू किसिमं गय् प्यासन दइ धाःसा मस्तलिसे चाहिँ इमिसं चाहिँ थः हे तता, थः हे मां द ला व टाइमय् थः हे सिस्टर गुम्हेस्यां थः हे चाहिँ व टाइमय् चाहिँ मस्तय्‌सं यक्वस्यां टिचर धकाः सम्बोधन मयाः दु नि। जिं व नं इमित फर्स्ट डे नं जिं कइबलय् हानं द छगू सोच गय् जुल धाःसा मेपिं टिचर्सत चाहिँ सुरुंनिसें कडा स्ट्रिक्ट। जि चाहिँ सिक्क फ्रेन्डली वे नं जि न्हिला न्हिला मस्तय्‌त चाहिँ गबलें नं छुं हार्स वर्ड युज मयासें जिं कसांनिसें व हे स्कुलय् नं मेपिं टिचर्सत खनाः सिक्क गय् धाःसा द चाहिँ मस्तय्‌सं व टिनेजपिं मस्तय्‌सं हरेक कुरा द सेयर याः वइका सुरुंनिसें। अले व खंबलय् ला द ला टिचिङ जब धइगु ला इन सम वे मस्तय्‌त छुं इमि प्रब्लम नं सल्भ याये जब जुयाच्वन धइथें जुल। द झन न्ह्यइपुसे च्वना वल का दु नि बिगेन। आः भतिचा दुहां झी चाहिँ छिं ब्वंकाच्वंगु विषय, छिं ब्वंकाच्वंगु विषय खँ ल्हायेगु खःसा इन्भाइरोमेन्ट साइन्स, अथे धइगु वातावरण विज्ञान ब्वंकाच्वंगु दु मला। थौंकन्हय् खँ ल्हायेगु खःसा छिं नाप थ्व न्ह्यसः स्वाः नं वइथें च्वं। थ्व कोभिडया वातावरण दु, कोभिडया इन्भाइरोमेन्ट दु मला। थाय् थासं झी कोभिडपाखें बचय् जुइमाःगु थुगु लकस दु। वातावरण स्वयेगु खःसा, थौंकन्हय् स्वयेगु खःसा, इन्भाइरोमेन्ट भतिचा प्रदूषण जुयाच्वंगु, विभिन्न कथंया डिजिजं चाहिँ झीत चाहिँ थाकुयाच्वंगु थुगु इलय् चाहिँ कोभिड व इन्भाइरोमेन्ट नाप सम्बन्धित गय् खः, गथे खः, छिं थुके छुं हे कथंया एक्सप्लेनेसन अथवा छुं हे कथंया धाये फइ कि मफइ, थ्व छकः नं आन्सर कयादिसँ। थुके क्वेसनया लागि नं जिं जिगु पति ओपिनियनय् जिं स्यू चिज त डेफिनेटली the अवश्य नं कने मास्ति दु। एक त हानं जि थः हे स्वयं हे कोभिड पेसेन्ट खः, कोभिडं बचय् जुयाम्ह जूगुलिं यानाः कोभिड धइगु छु, उकिं नं कोभिड चाहिँ जुइ धुंकाः व जुइ न्ह्यः व कोभिडं चाहिँ ग्रस्त जुइ धुंकाः चाहिँ व चिजं भोगे याये धुंकाः यो डिफरेन्ट चाहिँ एक्सपिरियन्स चाहिँ डिफरेन्ट हे जू जुयाच्वन। आः दकलय् धायेमाल धाःसा वातावरणयात डिफाइन यायेबलय् environment is simply our surrounding धाइ का। वास्तवय् इन्भाइरोमेन्ट धइगु झी गन च्वनाच्वन, छ छु यानाच्वन, छं छु सोचे यानाच्वन, छं छु नयाच्वन, छं गय् किसिमं छं फिलिङ कयाच्वन, दक्व दक्व कुरा चाहिँ इन्भाइरोमेन्टया दुने लाः का। मोरओभर इन्भाइरोमेन्ट चाहिँ इमि डेफिनेसन अनुसार सेभेन एस्पेक्टय् चाहिँ डिभाइड यानातःगु दु। छगू बायोलोजिकल एस्पेक्ट धकाः, छगू फिजिकल एस्पेक्ट, छगू चाहिँ इकोनोमिक एस्पेक्ट, छगू psychological, political, science and technology धकाः। थथे इन्भाइरोमेन्ट चाहिँ मेजरली इमिसं थथे यानाः एस्पेक्टय् डिभाइड यानातःगु दु। थ्व स्वयेबलय् चाहिँ कोभिडय् जुन चाहिँ भाइरस चाहिँ आउटबर्स्ट जुयावल, व चाहिँ बायोलोजिकल एस्पेक्ट लिसे रिलेटेड जुल। कोभिड जुइ धुंकाः मनूतय्त छु किसिमं चाहिँ वेदना जुल, गय् किसिमं मनूतय्त चाहिँ छगू किसिमं त्रास, छगू किसिमं मनूतय्त चाहिँ मानसिक सन्तुलन खोये जुइ, हरेक चिजय् चाहिँ स्केयर, हरेक चिजय् चाहिँ डर, त्रास भाव, हरेक किसिमं वेदना वइ धइगु चाहिँ थ्व मेन्टल एस्पेक्ट लिसे लिंक जुयाच्वन। अथे कोभिड जुयाः गुलिस्यां थःपिनि इकोनोमिक अथवा थःपिनि फाइनेन्सियल स्ट्रङ मजुयाः गुलि मनूतय्त गय् किसिमं चाहिँ थाकुल धइगु चिज नं व नं झीसं इन्भाइरोमेन्ट लिसे रिलेट यानाच्वनागु दु। कोभिड जुयाः गुलि मनूतय् छुं रिसोर्सेस मरु, फिजिकल इमित फेसिलिटिज मजुयाः गुलि मनूतय् गुलि वेदना जुल। उकिं थ्व दक्व स्वयेबलय् चाहिँ झीगु कोभिड धइगु चिज हे झीगु इन्भाइरोमेन्ट लिसे रिलेटेड जू। यदि झीगु इन्भाइरोमेन्ट बांलाः खःसा, कोभिड थें न्याःगु ला डिजिज धइगु ला हरेक सेन्चुरी छगू छगू किसिमं थ्व पेन्डेमिक चाहिँ आउटबर्स्ट जुयाच्वंगु दु। आजक मखु, सयौं वर्ष न्ह्यः न्हापा इन्फ्लुएन्जा, न्हापा उइसे न्ह्यः डिफ्रेन्ट ट्युबरक्लोसिस संख्या हरेक शताब्दी झन्डै 90 टु 10 वर्ष अन्तरकालय् छगू छगू किसिमया पेन्डेमिक वइच्वंगु दु। व टाइमय् खः मनूतय् चाहिँ यक्व रिसर्च याये, साइन्टिस्ट यक्व जन्मे मजूनि, टेक्नोलोजी मदइच्वन। व टाइमय् चाहिँ झीसं हिस्ट्री ब्वनेबलय् मनूत व टाइमय् नं अय् किसिमं चाहिँ मनूत सित व दु। तर आःया समयलय् जब कि हरेक टेक्नोलोजी दु, झीगु देश बाहेक का, हरेक चाहिँ मनूतय्त चाहिँ थ्व डिफ्रेन्ट ट्रिटमेन्ट यायेगु तरिका दयेधुंकल, डिफ्रेन्ट डिटेक्ट यायेगु तरिका दयेधुंकल। तर नेपालयापट्टि चाहिँ झी नेपालीतय्, झी नेवाःत जक धाये मखु, झी नेपालीत नं थुकी यक्वसित चाहिँ सिक्क कष्टकर जूगुलिं यानाः झीथाय् गुलि चिज झीगु इन्भाइरोमेन्टय् थ्व चिज दक्व जुटे मजूगुलिं यानाः गुलि मनूत चाहिँ चाहे मजुइक मजुइक नं सिभियरली बिरामी जुल। गुलि मनूत चाहिँ थःपिं म्वाये न्ह्याःसां सीपिनिगु नम्बर नं उलिमछि बढे जूगु दु। थ्व पार्ट अफ the इन्भाइरोमेन्टया हे खँ खः का दु नि। उकिं झीसं चाहिँ छगू जक बिज्ञानजीं धाये मास्ति, झी मनूत चेन्ज जुइमाः, झीगु इन्भाइरोमेन्ट लिसे लिसे हे दु नि। आः जस्तै कि थ्व कोभिड वय्‌सातं झी गु किसिमं चेन्ज जुइमाः धकाः झी दकलय् पहिला झीत चाहिँ जुन व चिजय् झी चाहे न्ह्यागु हे ज्या त्वःताः नं झीसं जस्तै कि सूचना प्रवाह यायेगु थासं झी एजुकेट जुइमाःगु चिजय् गुलिस्यां ला याये हे मयाः। गुलिस्यां चाहिँ खँ न्यनाच्वन छुं एभिडेन्स बेस्ड फ्याक्ट, छुं चाहिँ तथ्य खँ मदु चिजय्‌त चाहिँ कयाः चाहिँ मनूत उकी फ्लो जुयाच्वन। अय् कारणं यानाः मनूत चाहिँ व टाइमय् चाहिँ यक्व चाहिँ सिभियरली चाहिँ नम्बर बढे जुयावन। आः कोभिड धइगु चिजं हे दकलय् पहिला झीत स्यं चाहिँ चाहे व छम्ह साधारण भाइरसं जूसां थः जक बचय् जुया मज्यू, झी चाहिँ झी बचय् जुइत झीगु सराउन्डिङ बचय् यायेमाः धइगु लेसन स्यनाच्वंगु टाइमय् जि जक बचय् जुइ, दः जक अक्सिजन दय्‌की, जिगु परिवारय् जक दय्‌की धकाः सोच जूपिन्सं यानाः झन हे यक्व फैले जुल बिज्ञानजी। मखु, जि जक मखु, जिगु परिवार, जिगु समाज, जिगु सोसाइटी, जिगु कम्युनिटीत बचय् याये धाःपिं चाहिँ इमि चाहिँ यक्व हे फ्रुटफुल जुल धइथें दः चाहिँ थ्व ताःलाक कोभिडं यानाः। आः छिं गु कोभिड व इन्भाइरोमेन्ट खँ ल्हानाच्वंगुलिं चाहिँ कोभिड गु रूपं स्प्रेड जुयावन, गु रूपं चाहिँ कोभिड चाहिँ थःगु रूप क्यनागु, थुके चाहिँ छु झीगु ज्ञानया कमी धायेत नं खः कि अथवा झीसं चाहिँ थ्व कोभिड नाप झी गुकथं ल्वायेमाः, कोभिड झीसं म्हसीके मफया, अथवा कोभिड धइगु गय् रोग खः धकाः झीसं ज्ञानया कमी जुयाः चाहिँ थ्व जूगु खः, अथवा छिं धाइथें झी भतिचा स्वार्थीपन जुयाः थःगु थःगु लागि जक म्वायेगु कथंया, व कथंया जुयाः चाहिँ कोभिड चाहिँ अप्वः फैले जू। छिं चाहिँ गन थाय्‌लाक चाहिँ छु खँ चाहिँ ठ्याक्क धायेत नं खः? मखु, चाहिँ आः थ्व हरेक चाहिँ झी चाहिँ मिस्टेक जुयावनीबलय् एक पछि अर्को जुया वइ। तर मेन चाहिँ मिस्टेकया चाहिँ जरा छु ले धकाः धाइबलय् चाहिँ दकलय् पहिला चाहिँ कोभिड जूबलय् ला नेपालय् जू मखु, कोभिड जूबलय् ला दकलय् पहिला चाइना सरे जुल, तर झीगु नेबरिङ कन्ट्री जूसां झीथाय् ला अपाय्‌सकं मवःनि नि व टाइमय्। व टाइमय् चाहिँ झीथाय् मवःनिगु टाइमय् चाहिँ जब कि झीगु चाहिँ मेन चाहिँ गभर्निङ बडी अथवा झीगु मेन मूल चाहिँ झी कारक तत्त्वपिं दु नि, इपिं सक्रिय मजुल। सक्रिय मजू माने आः जस्तै कि कोभिड दुहां वये न्ह्यः जुन किसिमय् चाहिँ इमिसं चाहिँ अयोपति व प्रिकसन कयाः चाहिँ जुन गु किसिमय्‌पति चाहिँ सेफ्टी मेजरत अपने यायेमाःगु चिज हे व टाइमय् ला झीगु नेपालय् ला नेग्लिजेन्स हे जुयाच्वन नि। आः व नेग्लिजेन्स जू माने इमिसं ल्याक अफ नलेज जुया खः कि जानी जानी चाहिँ याःगु धइगु चिज ला दुल। थुकिया लागि ला साधारण जनतातय् ला छुं हे रोल मदु नि। आः कोभिड धइगु चिज ला जस्तै कि सुं मनूत चाहिँ चाइनाय् कोभिड जूपिं मनूत थन दुकाये मदुकाये धइगु चिज इमिसं डिसिजन यायेत, फ्लाइट गबलय् बन्द याये धइगु चिज अयो कुरा ढिला जुयावन। इन्डियाया बोर्डर लिसे गबलय् झी चाहिँ बन्द याये धइगु चिजय् गुलि डिले यानागु खः। तर सुरुइ ला झीथाय् ला कोभिड दु मखु नि। तर कोभिड वये धुंकाः चाहिँ झीसं चाहिँ जुन किसिमं चाहिँ मनूतय्‌त चाहिँ बचय् यायेत सेफ्टी मेजरया लागि जुन किसिमं एजुकेट यायेमाः, जुन किसिमं अवेरनेस प्रोग्राम यायेमाः, व चिज ला चाहिँ गय् धाःसा काठमाडौंलय् जक सीमित जुयाः मगात नि। व ला नेपालभरि यायेमाः चिजय् नं दः ला भतिचा ढिलो जुल थें ताः का व चिजय्। आः उकी माथि नं हानं गय् जुल धाःसा मनूतय् व टाइमय् झीगु हे समाजय्, झीगु हे कम्युनिटी मनूतय्‌सं गय् लैलै भरे चाहिँ सुरुइ चाहिँ झीसं, ल्याक अफ नलेज नं खः, सुरुइ चाहिँ झीत एभिडेन्स बेस्ड फ्याक्ट अयो न्युज नं उलि चाहिँ फ्लो मजुल। चिचिधंगु चिजय् चाहिँ, मजुइ चिजय् चाहिँ झी सिक्क ग्यानाः चाहिँ झीसं यक्व सेफ्टी मेजर काल, तर जुइगु चिजय् चाहिँ झीसं मयात का दु नि, अथे ताल का। कोभिडया फर्स्ट चरण पार जुइ धुंकाः भतिचा लकडाउन खुले जुइ धुंकाः हानं सेकेन्ड चरण लकडाउन वये धुंकाः तक नं झी चाहिँ भतिचा चाहिँ स्यूसां नं जात्रा पर्व यायेमाःगु, गथे कि दशैं निति कायेत वंगु चैतय् चाहिँ झीसं जनबहाद्दे जात्रा याना, जनबहाद्दे जात्रा याना व नं सिक्क हुल जुल, हानं कोभिडया दोस्रो लहर वल, दोस्रो भेरिएन्ट वल, इखे चाहिँ यक्व हे झी स्याः न्याःपिं म्हस्यूपिं मनूतय्सं चाहिँ देह त्याग याये धुंकूगु अवस्था तक नं म्हिगः म्हिगः तक स्वयेगु खःसा नं येँयाः पुन्हिबलय् चाहिँ आः मारामार जात्रा सहभागिता यायेत्यंगु थुकिले चाहिँ आः झीसं थुके गुकथं स्वयेगु? इन्भाइरोमेन्ट हे अय् जुयावंगु खः, आः कोभिड मरु धाइगु कथं इन्भाइरोमेन्ट ब्वलना वंगु खः। फुक्क झीके ला छिं धाःथें पहिला मथू, आः ला फुक्क थुया वये धुंकूगु थ्व अवस्था नं मनूतय् सोच, क्रियाकलाप आः तक नं अथे दु, थुइत गुकथं स्वयेगु? मखु, झी थ्व चाहिँ स्पेसली नेवार वर्गतय्सं हे, आः जस्तै कि धाइ, नेपाः धइगु नेवारतय् कल्चर, नेवारतय् ट्रेडिसन कल्चर यानाः नेवार नेपाल कन्ट्री हे बांलानाच्वं धकाः धाइगु खः। उकी व न्यनेबलय् ला झीत नं गर्व ताः। तर गबलय् गर्व ताये व गबलय् दुःख ताये धइगु चिजय् चाहिँ झीसं व चिजय् चाहिँ बांलाक सोचे यायेमाःगु दु का। आः झी नेवाःतय् चाहिँ खः, थःपिनि पति न्हापाया पौराणिक कालंनिसें चले जुयाच्वंगु झीगु जात्रा पर्व व यायेमाः धइगु नं उकिया लागि डिफरेन्ट कजेस दु, झीगु रिलिजियस कजेस दु, झीगु सोशल कजेस दु, झीगु इकोनोमिक कजेस दु, दक्व कजेस ला दु। झीसं व थू नं खः, यायेमाः धइगु ला दक्वसित फिल नं दु। चाहे झी साधारण छेँय् यायेगु छगू चाहिँ झीगु साधारण फंक्सन ला झीसं न्ह्याबलें यायेत स्वइ धाःसा जात्रा थें धइगु चिज ला झन अयो कम्युनिटी जुइ, कमिटी मिले जुयाः याइ, गुथिगण मिले जुयाः याइ चिज ला निरन्तर नक्सां यंकेमाःगु ला दया दु। तर छगू दुःख व छगू चाहिँ, is it now the question for our people to ask or not धइगु थें छगू जुइ। यो जात्रा झीगु पति थ्व किसिमं ततःधंगु पति झीसं चाहिँ संस्कृति जात्रा पर्व यायेत चाहिँ झी छम्ह मनू जानाः मगाः। झी न्ह्याबलें चाहिँ छुं बांलाः चिज याइबलय् झी मनूतय् संगठन जुइ। तर कोभिड धइगु डिजिजं थ्व स्यन कि गन चाहिँ मनूत हुल जुइ, अन चाहिँ कोभिड जुइ चान्सेस हाइ धकाः आः ला सिल नि, सेकेन्ड वेभ वये धुंकाः मनूतय्सं सी धुंकल। तर थ्व चिजय् नं सीक सीकं मनूतय्सं जात्रा याइबलय् जिं स्वयेबलय् उखुन्हु झी यराः पुन्हिया जात्रा झीगु मनूतय् जमघट ला झीसं खनाच्वंगु दु नि। चाहे उकी मास्क हे तइच्वं, गुलिस्यु ल्हातय् कोभिड भाइरस तइच्वंगु दु, अन हुलय् वनाच्वंगु दु। दक्वसिया PCR test याना वंगु मखु, दक्वसिया हरेक किसिमं चाहिँ दक्व सेफ्टी मेजर अपनय् याना वंगु ला मखु नि। दक्वसिया चाहिँ अन वन चाहिँ जात्रा मानय् यायेत वन। आः अन कि व जात्रा यानाः झी आः चाहिँ दक्व सेफ सा चाहिँ ला छु धाये धाःसा झीगु आः काठमाडौंलय् कोभिडं यानाः सेफ खः धाये। आः चाहिँ बिगेनजी हानं थ्व कारणं यानाः कोभिड चाहिँ इन्फेक्सन नम्बर बढे जूसा झी नेवाःतय्त ला छगू मूर्खया पति नां नं बीका दु नि। जिं ला अथे ताःका दु नि। छाय्धाःसा जात्रा पर्व धइगु ला झी मयाःसा ला छु एक वर्ष मयात मेगु वर्ष यायेगु ला अवश्य दये दनि। तर थ्व चाहिँ सोच चाहिँ छाय् मवल, जात्रा याः वंसां उइत सर्टकटं, उइत चाहिँ छगू चिकिचाधंगु स्केलं यानाः थ्व वर्षय् जबकि कोभिड धइगु चिजं यानाः थुलिमसिसु ज्यान वने धुंकल, कोभिड धइगु चिजं यानाः थुलिमसित त्रसित जुइ धुंकल। थ्व वर्षय् चाहिँ क्षमा पुजा यानाः गु किसिमं ज्यू यायेगु खः, पुजा छगू द्यःया भाकल दइच्वनी, हरेक दइच्वनी, व यानाबियु। तर जुन मनूत मुनाः, जुन चाहिँ रमझम यानाः, जुन किसिमं ग्यादरिङ यानाः याःगु ला दुने नं छेँ थःत चाहिँ खुसिया थासय् दुःखय् ताल का दुने थ्व चिजय्। जिं चाहिँ थुइत चाहिँ झीगु इन्भाइरोमेन्टली अगेन्स्ट हे वनाच्वने धायेका इमित। झी चाहे मजुइकन गुलिस्या एक्कासि धाले अल अफ the sudden हे गुलि मनूत सित कोभिडं जुयाः मखु ला। आः झीसं चाहिँ दकलय् पहिला छुं रोग जुइबलय् रोग खनाः ग्याये मज्यू, तर रोग छु कारणं जुल ले, उकिया निवारण यायेगु नं तरिका दु। रोगं बचय् जुइ छु उपाय ले, प्रिभेन्सन छु ले, व क्योर छु ले, व चाहिँ मूल तत्व चाहिँ झीसं पत्ता लगाय् यायेमाःगु खः। अवश्य थ्व खँ चाहिँ आः झी नेपालीपिं झीथाय् देशय् साइन्टिस्ट मरुसां वर्ल्डयापिं साइन्टिस्टतय्सं थ्व दक्व खँ पत्ता लगाय् यानाः झीगु न्ह्यःने झीगु सामुने तये धुंकल। तर फलो जक यायेत झी छाय् चाहिँ ढिलो यायेगु ले? थ्व चाहिँ थ्व चिज फलो मयासें जबकि थ्व चिजं यानाः झीगु ज्यान वनीगु, झीगु लाइफ वनीगु चिज जुसें झीसं थ्व चिज फलो यायेत झी छाय् चाहिँ न्ह्याबलें सतर्कता अपनय् मयायेगु ले? थुकिया लागि मयाःपिन्त छु यायेगु ले? गय् यानाः इमित चाहिँ याकेगु झीसं चाहिँ झीसं जोड बीगु ले? थ्व चिजय् झीसं ध्यान बीमाल। का मोल का साधारण खँ जस्तै मनूतय्सं स्यानिटाइजर ज्वनाच्वंगु दु, मनूतय्सं मास्क तयाच्वंगु दु, मनूतय्सं सोशल डिस्टेन्स क्रिएट यानाच्वंगु दु। उलि जक यानाः गाः, व हे जक खः थुकिया precaution. Is that only the solution? जिगु बिचारं मखु। दकलय् पहिला माःगु चाहिँ छु धाःसा मनूतय्त भ्याक्सिन डोज। यदि चाहिँ झीथाय् नेपालय् आः जस्तै कि खः झीथाय् देशय् भ्याक्सिन दय्के मफु, झी अय्‌गुलिं सम्पन्न मजूसा झीथाय् देशय् चाहिँ दक्व मनूतय्त भ्याक्सिन गय् यानाः बीगु ले? आः ला अलमोस्ट 2 वर्ष दइन। झी हे उदाय् समाजय् नं अझ छगू जिं धायेमाल धाःसा झीसं छगू फुपिन्सं का छगू डेटा एनालाइसिस यानाः गुलि पर्सेन्ट नेवाः झी उदाय्‌तय्सं भ्याक्सिन काये खन, गुलिस्यां काये मखन। इमित भ्याक्सिन सेकेन्ड डोज तक बीत छु उपाय यायेमाल ले? छाय्धाःसा भ्याक्सिन मकाय्कं यदि मनूतय्त इन्फेक्ट जूसा चाहिँ इपिं सीगु चान्स चाहिँ सिक्क हाइ जूसा चिजय् पहिला झीसं ध्यान बीमाःकि मखु। छाय्धाःसा थ्व ला लङ टर्म जुइ धुंकल। धाःसिलिउ सोशल डिस्टेन्सिङ, थ्व बाहेक नं झीसं आः भ्याक्सिन काये मखंपिन्त चाहिँ गय् यानाः भ्याक्सिन जुटे यायेगु, इमित गय् यानाः भ्याक्सिन बीगु, अथवा थ्व चिज चाहिँ गभर्नमेन्टं जुटे याये मफुसा थःथः समाजय्, थःथः चाहिँ वर्गय् गय् यानाः चाहिँ मनूत मिले जुयाः काय्केगु, व चिजय् चाहिँ कुतः यायेमाः असाध्यै जरुरी थें च्वं का जिगु लागि चाहिँ। जिगु सोचय् थ्व नं इन्भाइरोमेन्टं स्यंगु खः। सुरुइ झीसं चाहिँ भ्याक्सिन पाये मजूबलय् ला झी मेमे प्रिकसनय् जोड बियाच्वन। तर जबकि सारा संसारय् मनूतय्सं भ्याक्सिन कयाः इपिं बचय् जुयाच्वंगु धाःसा झी नं झी चाहिँ दाजुकिजापिन्त, झीगु वर्ग जक मखु, झीगु नेपाली देशय् च्वंपिन्त फुक्कसित भ्याक्सिन गय् यानाः बीगु ले? थ्व चिजय् चाहिँ झीसं आः चाहे गभर्नमेन्टयात भोइस रेज यायेमाल ला, अथवा छुं सोशल मिडिया चाहिँ झीसं पाये यायेमाल ला, थ्व चिजय् चाहिँ जोड बीमाःगु चाहिँ अवश्य चाहिँ आःया लागि दकलय् नितान्त माःगु चिज थ्व थें ताल का। अब भ्याक्सिन खँ ल्हायेबलय् नं सरकारं चाहिँ चैत तक चाहिँ सम्पूर्ण नेपाःमिपिन्त चाहिँ भ्याक्सिन बीगु खँ ल्हानाच्वनागु दु। तर हलिंन्यंकया खँ ल्हायेगु खःसा झीसं नं थ्व जुम मार्फत विभिन्न विदेशय् च्वंपिं उदाय्‌त नाप खँ ल्हायेबलय् चाहिँ अनयापिं स्थानीय बासिन्दापिं, जस्तै कि दसुया निंतिं खँ ल्हायेमाःसा अमेरिकाय् च्वंपिं यक्व मनूतय्सं चाहिँ भ्याक्सिन मकासे जुयाच्वंगु दु, भ्याक्सिनत विश्वास मयानाच्वंगु दु धयाच्वंगु दु। थथे कथंया विश्वास मनूतय्त मदयेगु अथवा विशेष यानाः नेपालय् ला भ्याक्सिन कम जुयाच्वंगु टाइमय्, तर अमेरिकाय् चाहिँ भ्याक्सिन काःपिन्त 100 डलर, 200 डलर पुरस्कार बीगु कथंया तक नं व्यवस्था यानाच्वंगु दु धयागु दु। न्यनेबलय् झीत भ्याक्सिन मदु, अन चाहिँ भ्याक्सिन काःपिन्त पुरस्कार बीगु धयागु। थुइत चाहिँ गुकथं स्वयेगु? छिमिसं व भ्याक्सिनया महत्व मदु खः अथवा थुइत चाहिँ छिं गुकथं स्वयादिया, गय् खः? झीगु चाहिँ थ्व environment is mixture of everything धाये थें। आः झी मनूतय् नं हरेकयु दक्वसियु एकै किसिमया सोच जुइ मखु, मनू पिछे सोच भिन्न दइ। तर जिं अय्‌पिं मनूतय्‌त चाहिँ कदर याये, सुनां चाहिँ छुं चिज, थ्व चिजय् विश्वास यात कि जुन चिज चाहिँ एभिडेन्स दु चिज, जुन चिज चाहिँ साइन्टिफिकली प्रुभ जू चिजयात विश्वास यानाकीपिं मनूतय्‌त चाहिँ जिं कदर याये। तर गुम्ह मनूत चाहिँ खःपिं नं दु, थ्व चिजय् नं अगेन्स्टय् वने। इमिगु नं थःगु सोचय् दु धाइ, इमिगु नं थःगु लजिकय् दु धाइ। तर इमिगु लजिकय् ल्यूने चाहिँ छु चाहिँ कन्सिक्वेन्सेस दु ले? इमिसं धाःगु चिजय् चाहिँ खः ला, भ्याक्सिन मकात धायेगु चाहिँ यदि इपिं बचय् जुइ खः ला? जबकि भ्याक्सिन कायेमाः धइगु चिज ला झन्डै 1.5 वर्षयापति एक्सपेरिमेन्ट यानाः उलिमछि मनूतय्, उलिमछि साइन्टिस्ट संसारभरिपिं च्वनाः, उलिमछि मेडिकल डाक्टर्सत दक्व च्वनाः इमिसं रिजल्ट पिकयाः, इमिसं याःगु चिजयात झीत कदर याये खः। रिजल्ट पिकयाबलय् 100% मवल जुइ, 3-4% एरर वः। व एरर 3-4% एररयात चाहिँ ज्वनाः अघि बढे जुइ कि 96-95% वःपति रिजल्टयात ज्वनाः अघि बढे जुइ, व का जिगु खँ। यदि मखु झीसं 95% चाहिँ राइट आन्सर वःगु चिजयात अघि बढे जुयाः याःसा भ्याक्सिन धइगु काये हे माः। 3-4% एरर वःगु चिजयात जोडे यानाः वनीपिं मनूतय्‌सं काये म्वाः धाःपिन्त चाहिँ उकी चाहिँ जिगु चाहिँ सहमति मरु का दुने। आः न्ह्यागु न्ह्यागु चिजय् नं याइबलय् झी नेवाःतय्‌सं नं धाइ नि, झीथाय् न्ह्यागु याइबलय् नं छम्ह बिकः वल धाइ नि, बिकः धइपिं दइच्वनी। गुम्हेस्यु चाहिँ दक्वस्यु चाहिँ बिचार छगू हे किसिमं जुइ मखु। तर चाहिँ बांलाः बिचार, यदि सत्य बिचार, यदि चाहिँ उकी चाहिँ एभिडेन्स दु बिचार, यदि उइत चाहिँ प्र्याक्टिकली प्रुभ याये धुंकूगु बिचार खःसा उइत चाहिँ झीसं सहमति कयाः अघि बढे जुइमाः। आः थ्व कोभिड नाप सम्बन्धित जुयाः थ्व कोभिड व इन्भाइरोमेन्टया बारे झीसं खँ ल्हाये धुंकाः चाहिँ छि चाहिँ वातावरण विज्ञान ब्वंकी नाप नाप विभिन्न कथंया एनजिओ नाप नं आबद्ध जुयाः ज्या यानाच्वंगु दु। व चाहिँ छु छु एनजिओ नाप गुगु कथं ज्या यानाच्वंगु दु, इके बारे जिमित छोटकरीं छुं भतिचा कनादिसँ। दकलय् पहिला चाहिँ खुसी छु धाःसा जिं छितः कना नि, जि ला न्हापांनिसें सकभर थःगु परिवार जक मखु, थःगु सराउन्डिङय् जिं न्ह्याबलें ब्यालेन्स यायेत स्वयेगु का। छुं चिज यायेबलय् चाहिँ द चाहिँ गय् धाःसा द चाहिँ फाइदा सें इमित फाइदा जुइमा। जि मचाबलय् थ्व नन्सतय्पाखें सेन्ट मेरिजय् झी नन्सतय्लिसे संगत यानाबलय् व किसिमया छाप चाहिँ सिके दु का। इमिसं नं धाइ, एटलिस्ट लास्टय् छिपिं सी धुंकाः हेभेनय् वनीबलय् न्यनाबलय् छिमिसं छु याना वइ ला धकाः धायेबलय् छुं धायेगु चिज दय्की। झी वास्तवय् बुद्ध धर्मय् नं थ्व किसिमया दु, सेवा धइगु हे दु। तर इमिसं मस्तय्त थ्व किसिमया एक्जाम्पल बी कि छन्त चाहिँ छ लास्टय् चाहिँ छ चाहिँ भगवानयाथाय् वनी, छन्त क्वेसन याना वइ, छं छु याना वइ ले धकाः चाहिँ जिमित मचाबलय् अय् क्वेसन न्यनी। अले व क्वेसन स्ट्राइक जुयाच्वनी याना जि थःगु टिचिङ पेसा बाहेक चाहिँ स्वंगू प्यंगू का, जिगु बिजी लाइफय्, despite my very busy schedule नं चान्हय् च्वनेमाःसां, हलिडेजय् च्वनेमाःसां, मस्त चिचिधंबलय् गय् यानाः म्यानेज यानाः जिं व चिज चाहिँ कन्टिन्यू हे यानाच्वना। जिमिगु थ्व सोशल सर्भिस धइगु हे थ्व किसिमया छगू सेवा खः। थुकिया डेफिनेसन ला थःथःपिनिगु। तर व सर्भिस बीबलय् छितः चाहिँ थुलि मन सन्तुष्ट जुइ कि जि जबकि टिचिङ जबय् जि स्यालेरी कयाः, जिगु मन्थली वेजेस कयाः जि ज्या यायेबलय् उलि खुसी मजू का दु नि। छाय्धाःसा व सोशल सर्भिस याःवनीबलय् छितः चाहिँ एक त ग्यौ किसिमं जुइ धाःसा, जिं चाहिँ जिउपट्टि समयलय् चाहिँ जिं ग्यौ किसिमं चाहिँ मेपिन्त बिया, मेपिं मनूतय्त छुं उपकार याना धइ चाहिँ छौ किसिमं व चाहिँ दकलय् पहिला वइ। अले सेकेन्डलय् चाहिँ झीसं सोशल सर्भिस ब्यूनि धइ, अय् थासय् ब्यूनि कि जबकि इमित सिक्क मालच्वंगु दु। आः जस्तै बुढाबुढीत, मस्तत, हरेक चिज इपिन्त, झी मस्तय्त ला जस्तै कि नये खंपिन्त छुं नये बीबलय् इपिं खुसी जुइ मखु नि। तर जुन मस्त चाहिँ नये मखंपिनि इमि ग्वन्हु ग्वन्हु तक चाहिँ इपिं स्टार्भिङ फर फुड, इमित ला साधारण चाहिँ बिस्कुट छौ प्याकेट बीसां इमिसं गुलि चाहिँ खुसी जुया काइ। अथे सोशल सर्भिस मिनिङ नं अथे हे का। झीसं सोशल सर्भिस ब्यूनिबलय् इमिपट्टि जुन किसिमं इमोसनल, इमि जुन किसिमपट्टि खुसीपन खनीबलय् छितः चाहिँ छु जुइ कि जिं अझ थुइसें अप्वः यानाकी फयेमा। आः जस्तै कि यक्व जिं छौ एक्जाम्पल, जि यक्व नं चाहिँ थन हात्तीगौडाय् छौ वृद्धाश्रम दु। अन वृद्धाश्रमय् वनाः जिमिसं व बुढाबुढीत लिसे एकछिन च्वना, इमित खँ ल्हाना, ल्हाः ज्वना, इमिसं वास्तवय् इमिसं छुं मागे याः मखु। इमित झीगु चाहिँ भचा समय बियाः इमित खँ ल्हानाबलय् व बुढाबुढीतय् ख्वाःया चाम व अन च्वंपिं मनूतय्सं धाल, यति खुसी त कहिल्यै देखेन दिदी यिनीहरू, तपाईंहरूसँग 1 घण्टा कुरा गर्दा उनीहरूको खुसीपना। वास्तवय् इमिसं मागे याः छुं मखु। हरेक सोशल सर्भिसय् झीसं ध्यबा जक हे फुकेमाः धइ जुइ मखु बिगिन जि, गन छौ झीगुपट्टि भतिचा समय, गन झीगुपट्टि प्रेजेन्स ब्यूसां चाहिँ मनूतय्त लाइफय् सिक्क सिक्क मोटिभेट जुयाः इपिं चाहिँ न्ह्यइपुक चाहिँ बाँचे याः चाहिँ इमित चाहिँ छौ किसिमं इमित नं मोटिभेट जू जुयाच्वन का। अले उकी माथि आसमानय् जिमिपट्टि थ्व एसियाली युवा केन्द्रतय् इमिगु ला फन्डिङ यक्व दइ, इमिसं चाहिँ यक्व हे जिमित ज्या यायेत चाहिँ हौसला नं बियाच्वं। आः थुकिया लागि चाहिँ जिमिसं चाहिँ यक्व चाहिँ युथत लिसे रिलेटेड, आः जस्तै जिं छितः धया नि न्हाचः साधारण चाहिँ झीसं एजुकेसन सेक्टरय् जक मखु, हेल्थ सेक्टरय् जक मखु, व बाहेक चाहिँ झीसं चाहिँ पोलिसी मेकिङय् गय् यानाः भोइस रेज यायेगु, गु किसिमं चाहिँ गु च्यानलं वनेगु, थ्व थ्व युथत चाहिँ मिले जुयाः चाहिँ, हरेक चाहिँ झीसं अबलय् थन नेपालय् चाहिँ कन्स्टिट्युसन जुइ, न्यू कन्स्टिट्युसन बिल्ड अप याये न्ह्यः अय् अय्‌बलय् चाहिँ जिमिसं यक्व भोइसत रेज यानाः चाहिँ थ्व चाहिँ ड्राफ्टिङ चाहिँ मेकिङ टाइमय् चाहिँ हेल्प यानागु दु का। थ्व थ्व यानाच्वना। थ्व धाइजन छितः चाहिँ सोशल वर्क व एजुकेसन चाहिँ यायेत छु अःपु, छु थाकु, गुलि पाः, चिहाकलं सर्ट फर्मय् कनादिसँ, छाय्धाःसा छिके ई यक्व मदु। छौ टिचिङ फिल्डय् वनीबलय् चाहिँ छिं दकलय् पहिला यक्व मनूत मस्त चाहिँ न्यू जेनेरेसन लिसे छि चाहिँ कनेक्ट जुयाच्वनी का। अले व जुइबलय् गय् जुइ धाःसा, व न्यू जेनेरेसनतय्त ला झीसं गु किसिमं चाहिँ इमित चाहिँ राइट पाथय् यानागु ला, व हे अनुसार इमिसं थःगु लाइफय् चाहिँ अघि बढे जुइत सुइ का, मखु ला। आः जस्तै कि मस्तय्त नं छौ पार्ट अफ the थौंकन्हय् पट्टि करिकुलमय् नं छु ग्यू धाःसा, शिक्षा धइगु चिज चाहिँ खालि किताबी नलेज जक मखु, इमित प्र्याक्टिकली नं गय् यानाः इपिं एडजस्ट जुइ धइगु किसिमं चाहिँ करिकुलमय् बने जुयाच्वंगु दु। आः मस्तय्त नं चाहिँ गय् किसिमं किसिमं झीसं यानाकी ज्यू धाःसा, पार्ट अफ the इमिसं यायेगु ज्या चाहिँ गु किसिमं इमिसं कर्पिन्त चाहिँ बी फइ, गय् यानाः कन्भे यानाः चाहिँ कर्पिन्त खुसी यानाः यंके फइ। चाहे सानो मोडल हे दय्कूसां व मचां व प्रेजेन्ट याःगु मोडल चाहिँ सुइतं युजफुल जुइ ला, व मचां छुं चिज दय्कूगु चिज सुइतं ब्यूसा उइत चाहिँ युज काये जी ला धइगु किसिमं चाहिँ हे थ्व वातावरण विज्ञानय् दय्का। जस्तै कि साधारण झीसं रिसाइक्लिङ प्रोसेस यानाः मस्तय्सं गुलि फन्ड रेज यानाच्वनी। आः व फन्ड नं इमिसं गन तये धइगु चिज इमिसं सोशल सर्भिस यायेत स्वइ। आः उकिं थुकिया लागि चाहिँ छु धाःसा शिक्षण पेसा व सोशल सर्भिस, वास्तवमा फ्र्याङ्कली सेइङ ला धायेगु खःसा द छम्ह मनुखं धाल, शिक्षण पेसा धइगु हे छौ सोशल सर्भिस हे खः। आः झी चाहिँ ध्यबा कमय् याये माःसा व्यापार चाहिँ अपार खः, अपार नकसां ध्यबा कमय् याःसा चाहिँ व्यापार हे हुँ। तर छौ झी चाहिँ दुनेंनिसें सेवाया भाव दुपिं मनूत चाहिँ अवश्य शिक्षण पेसाय् वनी। छाय्धाःसा शिक्षण पेसा धइगु not a very high earning job, definitely खः। अवश्य नं, आः थ्व गु खँ ल्हानाच्वनागु इलय् चाहिँ छिं यक्व झीगु ई वने धुंकूगु दु, प्राविधिक पासा नं ई नं भाय् मलाये धुंकूगु धाइच्वंगु दु इलय् चाहिँ छिगु विषय नाप सम्बन्धित जुयाः जिं न्यने ल्वःमंगु व छितः धाये मन्धुगु खँ छुं नं दुसा लिपांगु इलय् चिहाकलं कनादीत जिं इनाप यानाच्वना। थ्व उदाय् सभा मार्फत छुं कनादीगु मन दु खः। दकलय् पहिला थौं द छिं थें छुं जिगु मनया खँ चाहिँ छुं धायेत चाहिँ द पहिला थ्व छिं चाहिँ चान्स बियादीगुलिं जि दुनुगलंनिसें छितः यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। तर जि चाहिँ छम्ह साधारण जक मिसा खः, जि साधारण जक जि एकाडेमिक फिल्डं चाहिँ क्वालिफाइड जुया। द चाहिँ थौं छौ चिजय् छु गर्व जू धाःसा, यदि झीसं चाहे जूसां हरेक चिज झीसं याये ल्वः अवश्य दु। आः उकिया लागि थ्व हे यायेमाः, व हे यायेमाः धइगु मरु। झीगु इच्छा, झीगु मन, झीगुपट्टि इरादा छु दु ले, व अनुसार झीसं चाहिँ याये यंकूसा चाहिँ लाइफय् चाहिँ चाहे 30 वर्ष ज्या याये, चाहे 35 वर्ष ज्या याये, चाहे 20 वर्ष ज्या यानाः गुलि असन्तुष्टि जुइपिं दु। तर द धायेमाल धाःसा जि 23 वर्ष, आः 24 वर्षया थ्व दौरानय् कन्टिन्युअसली जि टिचिङ फिल्डय् वना, जिं यानागु ज्या, जिं पिकयापिं, जिं प्रड्युस यानापिं मस्त खनीबलय् जिं चाहिँ निरन्तर नकसां चाहिँ जिगु थ्व टिचिङ जबय् वना, जिं वास्तवय् जिं छितः धया, जिगु समय पाबन्दी यानाः पहिला जिं मालागु खः। तर आः चाहिँ स्वयेबलय् चाहिँ जिं 23 वर्षया दौरानय् छु याना ला धायेबलय् त उ थःया ब्वंकापिं मस्त थौं डिफरेन्ट थासय् चाहिँ, थाय् थासय् चाहिँ व मस्त खनीबलय्, व मस्तय्सं चाहिँ हानं बियाच्वंपनि इमिपति श्रम, इमिगु सिप खनीबलय् त झन छिक्क खुसी जुल का। जिं छुं ला छुं यात, जिं यानाः थौं देशया लागि छुं ला छुं बांलाःपिं मस्त पिकया दु धइथें। अले व जक मखु, व मस्तय्सं नं झीत चाहिँ यक्व हे चाहिँ जि हस्पिटलय् वंसां जिगु हे मस्त डाक्टर दु द, इमिसं छगू किसिमया आदर व सद्भावं सेवा ब्यू। एयरलाइन्सय् वंसां दु, हरेक थासय् वंबलय् ओहो, झीसं बांलाःगु छुं पुसा पियातःसा झी चाहिँ उकिया लागि झीसं चाहिँ फल चाहिँ एक्सपेक्ट याये मखु, व आफस्याप वइ जुयाच्वन का दु नि। ज्याझ्वः लिपांगु इलय् लिपांगु न्ह्यसः छगू धयाच्वना। उदाय् समाजया न्ह्यब्वया कथं थ्व गुगु चाहिँ उदाय् सः ज्याझ्वः न्ह्याः वनाच्वंगु दु। थ्व ज्याझ्वःयात कयाः छिगु नुगः खँ छु दु? ज्याझ्वः गथे ताः, ज्याझ्वः न्ह्याः वनाच्वंगु दु, ज्याझ्वः न्यनाच्वंगु दु कि मदु छिं? ज्याझ्वःयात कयाः छिगु नुगः खँ बचाहाकलं यक्व ई मदये धुंकल छि। बिगेनजी, दकलय् पहिला झी उदाय् धकाः चाहिँ धायेत चाहिँ द गर्व नं ताः। तर झी उदाय् धायेवसें नं झी चाहिँ छम्ह सच्चा चाहिँ ह्युमन धकाः चाहिँ झीसं साथसाथै नं झीसं उइत चाहिँ पहिचान बिया यंके फयेमा। आः उदाय्‌त पहिला ला झीसं थःगु प्रायोरिटी उदाय्‌तय्‌त ब्यू खः। तर थ्व उदाय्‌तय्‌पति यानागु चिजय् चाहिँ रिफ्लेक्सन मेमेगु कम्युनिटी नं वनेमा। व उकी वनाः चाहिँ हरेक वर्गयात हरेक थासं चाहिँ हरेक चिजय् चाहिँ झी प्रगति जू स्वये दयेमा धइगु जक जिं आशिका याना। थ्व प्रोग्रामयात चाहिँ अझ गु किसिमं समय अनुसार झीसं मोडिफाई याना यंके फयेमा, यंके धइगु चिजय् चाहिँ जिमिगु छुं ग्वाहालि माःसां जिपिं न्ह्याबलें तयार जू। जि का स्पेसली जि न्ह्याबलें तयार जू। उकिया लागि झीसं चाहिँ न्ह्याबलें चाहिँ मगाः मचाः झीके मरुपति न्ह्यागुसां स्रोत नं चाहिँ जुटे याना। आः जस्तै कि छिं थौं चाहिँ थुकिं यानाच्वन, थुइसें चाहिँ हानं लार्ज स्केलं यायेत झीत छु माः, अथवा थुसें झीगु चाहिँ मेमेगु चाहिँ प्रोग्राम थुइके लिंक यानाः एड यायेत, जस्तै छिं छौं चाहिँ वातावरण विज्ञानीम्ह छम्ह शिक्षिकायात सःतल। अथे झीसं चाहिँ मेमेगु चाहिँ छुं किसिमया वेबिनार याये जिल ला, छुं किसिमया चाहिँ मेगु गोष्ठीत यानाः गय् किसिमं चाहिँ झीत थुइत न्ह्याके फइ धइगु चाहिँ आशिका याना। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना छितः। थःगु मू ई जुमया प्रविधि नाप स्वापू तयाः जिमित थःगु नुगः खँ कनादिल। यक्व यक्व सुभाय् दु छितः। छितः नं यक्व यक्व सुभाय्। हानं हानं थ्व किसिमया प्रोग्रामय् छुं सहयोग याये दयेमा। अले जि न्ह्याबलें अभेलेबल हे जू। यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना मय्‌जु रेणु तुलाधरजुयात। वय्‌कलं 24 दँ न्ह्यःनिसें उच्च माध्यमिक विद्यालय स्कुलसं वातावरण साइन्स ब्वंकाः थःगु शिक्षण पेसाय् पाना वयाच्वनादीगु जुल। वय्‌कःयात जिं यक्व यक्व सुभाय् नं देछासें लिसें वय्‌कः थीथी आईएनजीओ व एनजीओ लिसें सामाजिक संघ संस्थाय् थःत पानाः समाजय् छुकथं योगदान यायेगु कथं वय्‌कः न्ह्याःवनाच्वंगु दु। वय्‌कःया पलाः थुकथं न्ह्याःवनेमा धइगु कामना यासें वय्‌कःया भावी दिं अझ बांलाः वनेमा धइगु कामना यासें थौंया ज्याझ्वःसं जि बिज्ञान तुलाधर नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। बाया वने न्ह्यः छिकपिन्सं थुगु ज्याझ्वः गथे ताल छिकपिनिगु राय सल्लाह सुझाव फेसबुकया कमेन्ट बक्सय् तयादी धइगु आशा भलसा कासें थौंया ज्याझ्वःसं जि विज्ञान तुलाधर नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। आःयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्।